गड़बड़ाइस हे। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। पूर्व मुख्यमंत्री बृजमोहन अग्रवाल पाए गइस कोरोना पॉजिटिव। कल भाजपा के सत्याग्रह कार्यक्रम म होए रहिस शामिल। कई बड़े नेता कार्यक्रम म रहिस मौजूद। कांग्रेस बृजमोहन ऊपर कोरोना प्रोटोकॉल तोड़े के कार्रवाई के करिस मांग। बिलासपुर के गांव गतौरी म दू मासूम खेल-खेल म खा लिहिन मुसवा मार दवाई। दूनों मासूम के हालत बने हुए हे गंभीर। सिम्स म इलाज बर करे गए हे भर्ती। छॉलीवुड बॉलीवुड अभिनेता संजय बत्रा ऊपर पत्नी ह लगाइस अप्राकृतिक रूप से शारीरिक संबंध बनाए के आरोप। राजधानी के कबीर नगर थाना म एफआईआर करे गइस दर्ज। छत्तीसगढ़ म घलोक फैल गए हे यूके के कोरोना के खौफ। यूके ले छत्तीसगढ़ लहुटे चार लोगन के कोरोना रिपोर्ट आइस पॉजिटिव, जेमा बिलासपुर के एक अउ दुर्ग के तीन लोगन हे शामिल। यूके से छत्तीसगढ़ लहुटे 11 लोगन के मोबाइल मिलिस बंद, स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। सूरजपुर के केरता गांव म मिलिस महिला के अर्धनग्न अवस्था म लाश, चेहरा ऊपर भी मिले हे चोट के निशान। दुष्कर्म के बाद महिला के हत्या के जताए जात हे आशंका। धान खरीदी के मुद्दा ल लेके जारी हे सियासती वार। भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय सरकार ऊपर निशाना साधत हुए कहिस, आखिर कब तक किसान ल खून के आंसू रोवाही कांग्रेस सरकार? मनेंद्रगढ़ क्षेत्र म मां ल अपन ममता के आगू नइ दिखिस जान के डर। अपन दू लइका ल बचाए के खातिर एक मां दू भालू ले करिस सीधा सामना। लड़ाई म बेहोश होए ले महिला के बाचिस जान। अउ अंबिकापुर म बीएड के छात्रा ले दुष्कर्म करइया डॉक्टर ल पुलिस करिस गिरफ्तार। शादी के झांसा देके दुष्कर्म करे जाए के छात्रा द्वारा लगाए रहिस आरोप। लॉकडाउन के खत्म होए अउ यात्री बस के संचालन शुरू होए के संग ही एक बार फेर मजदूर मन के शुरू होइस पलायन। रायपुर बिलासपुर बस स्टैंड म मजदूर मन ला पलायन करत हुए देखे जा सकत हे नजारा। छत्तीसगढ़ म मौजूदा कृषि उपज मंडी संशोधन विधेयक 2020 म एक महत्वपूर्ण संशोधन के होत हे तैयारी। ये संशोधन पारित होए अउ मंजूरी मिले के बाद प्रदेश म कृषक कल्याण शुल्क के शुरू होही वसूली। कई महीना बाद एके दिन कोरोना संक्रमित मन के संख्या पहली बार होइस 1000 ले कम। शुक्रवार के मिलिस 853 नवा मरीज, 10 लोगन के होइस मौत। कुल एक्टिव केस की संख्या होइस 14,759। साजा थाना क्षेत्र के अंतर्गत ग्राम सूरजपुरा ले एक बड़का मामला आए हे आघू। बेरला क्षेत्र के जनप्रतिनिधि ला जान से मारे के देहे गए सुपारी। बेरला भाजपा मंडल अध्यक्ष अउ सूरजपुरा सरपंच ला जान से मारे के सुपारी मामला म उप सरपंच अउ पूर्व सरपंच के बेटा ला करे गइस गिरफ्तार। सीपत विश्राम गृह म विश्व हिंदू परिषद के होइस बैठक। श्री राम मंदिर बनही हिंदू मन बर आस्था के केंद्र। वक्ता मन रखिस अपन विचार। राम मंदिर निर्माण बर लोगन मन म दिखिस जबरदस्त उत्साह। राम मंदिर ल लेके 15 से 30 जनवरी तक लोगन के घर-घर म चलाए जाही जन जागरण अभियान। तैयारी ल लेके सीपत प्रखंड के कार्यकर्ता मन समिति के करे हे गठन। कवर्धा के दू चोर जेल म बनाइस चोरी के योजना। उड़ीसा के ज्वेलरी शॉप ले कर दिस करोड़ों रुपया के जेवर पार। घर लहुट के कार खरीदे म पकड़ाइस आरोपी। 38 लाख के जेवर के हो पाइस रिकवरी, छानबीन म जुटे हे पुलिस। रायपुर के खरोरा म शुक्रवार रात मामूली विवाद म एक युवक के चाकू मार के कर दे गइस हत्या। आरोपी घटना ल अंजाम देके होइस फरार। पुलिस जांच म जुटिस। राजनांदगांव जिला के ठेलकाडीह अउ ढारा के बीच बाघ दिखे के बाद ग्रामीण मन म हवय दहशत। किसान मन बिहनिया खेत म बघवा ल देख के वन विभाग ल दीस सूचना। कोरोना काल म भले बीमारी के हवय डर, फेर जिंदगी ल गढ़े बर पढ़ाई हे जरूरी। बेमेतरा जिला के अंधियारखोर गांव के युवा मन ह मोहल्ला म क्लास लगा के करावत हे पहली ले पांचवीं तक के छोटे-छोटे लइका मन के निःशुल्क पढ़ाई। पिछले 7-8 महीने से कोरोना के कारण स्कूल नहीं खुल रहा था, तो हम लोग जो है शासकीय पूर्व माध्यमिक शाला के बच्चों को जो है हम लोग निःशुल्क सेवा दे रहे हैं हमारे द्वारा, मेरे और मेरे सहपाठियों के द्वारा। रायपुर के बहानागाड़ी म एक अउ हत्या। सीआरपीएफ कैंप के तीर म मिलिस युवक के लाश। पुलिस घटनास्थल ले टंगिया अउ सब्बल करे हे बरामद। दिन दहाड़े हत्या ले इलाका म सनसनी, आरोपी गिरफ्तार। प्रदेश के न्यायधानी अउ स्मार्ट सिटी बिलासपुर म बनत स्मार्ट सड़क ल आगू बढ़ाए बर निगम के चलिस बुलडोजर। अवैध रूप ले कब्जा करे 34 घर अउ 24 दुकान ल प्रशासनिक अफसर मन के उपस्थिति म कराए गइस धराशायी। कांकेर जिला म बीएसएफ कैंप के विरोध म 18 गांव के 80 लोगन मन करिन विरोध। आदिवासी ग्रामीण मन संग पंच, सरपंच, जनपद अउ जिला पंचायत के सदस्य मन दिस अपन इस्तीफा। सीपत म होइस छत्तीसगढ़ प्रदेश शिक्षक संघ के बैठक। एसपी केसर ला अध्यक्ष त गोरेलाल छत्री ला कार्यकारी अध्यक्ष के रूप म करे गइस मनोनीत। शिक्षा गुणवत्ता के विषय म होइस चर्चा। संघ के उपलब्धि म जिला के वक्ता मन डालिस प्रकाश। बालोद के डोंडी क्षेत्र म एक पिता दीस घिनौना वारदात ला अंजाम। एक पिता खुद अपन बेटी ला बनाइस हवस के शिकार। बेटी के गर्भवती होए ले मामला के होइस खुलासा। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।